बेटा, पुराणी बात सै, 85 बरस की सै, 85 बरस तै पहले की चली हुई कहाणी होगी। या भूतणी बड़गी म्हारी भाण में और ब्याह राखी थी उठै। मेरा बाप चल्या गया विकास, उसनै नू बोली, फूफा राम राम। वो भाई नू की ढाळ बोली, छोरी बेटी। थारी भाण नै बोली? हाँ, म्हारी भाण नू बोली, फूफा राम राम। थी वा भूतणी, ये बोले नू की ढाळ बोली। फूफा लागै सै, बोला ठीक बोली। बोली तो आ गया, बोले या कदे रास्ते में भाज पड़े और उरे गाम में आ गया, मैं भेज दिया भाई। बोले भाई जा, बेरा पाड़ घाल ली, उनका तो बड़की कोनी हो तो घर छोड़ दिया सै। गया उठै, गया तो उसकी सासू भी और उसनै ब्याह राख्या वो पौड़ी में सै, और वा बुहारी काढै सै। बुहारी काढदी काढदी वा गद पड़ी। मखा के हो गया, के हो गया? उसकी सासू नै, उननै ब्याह राख्या सारे भाई जी। मैं रुआ, अर वा अठी, अठ दे मैं मार्या रपटा, वा ढै पड़ी, पड़ दे मैं हाथ पकड़ के फेर ठाई, ठा के मखा के सै? बोल्या कुछ ना। मखा तो क्यों भाज गई? बोल्या मन्नै के बेरा। मैं बहुत करी भाई, ये घर आळे भाज गए तो वा फिर बुलाए, बुलाए के मखा के बात? बोल्या स्याणा आया था, स्याणा मिठाई धरवा दे, सात मेल की, उसनै वो खा गया, अर या तड़कै नै फेर इस्से में आ गया, जांदी तो कोनी है। मखा भाई ना जांदी तो घाल दो, मैं ले जाऊंगा। बोले ले जा, हम तो सारे डरा सां, घर छूट गया म्हारा तो, हैं? या किसी भूतणी सै, बेरा कोनी, हमने तो डरदे भाज पड़ां सां। मखा मैं आ गया, मैं तो बाहर था, थम घर के भाज पड़े, तो मन्नै के बेरा भाई, इसी भूतणी सै। उनके घर के सारे डरे थे? सारे डरे थे, भाज पड़े, घर छोड़ गए। वो फिर बुला बुलू के ले आए, भाई इसनै घालोगे के? बोल्या ले गया। सुवाली तार दिया, मखा ना, सुवाली सुली ना तारिए, तो हमनै ही मरवाओगी के तो। मीठे पर तो घणी पड़े टूट के। वो रड़ू में बैठाई के न बीड़ छोड़ दी। बीड़ ता तू शाम ताई बस उसमें भीड़ थी ज्यादा। उस बस की गली में खड़े हो गया। उसकी आँख मेरे कानी चसै, मेरी उस कानी, निगाह नहीं टूटदी म्हारी, दोनों भाण भाई की। पुराणा बस स्टैंड पर आइए, साथ में भाण थी, वा नू बोली भाई, बैठी सीधा लिया ठीक रहेगी। वो दो डामी थी, वो लिया। उसनै नू बोली, बेबे आमी दुआ दे। मैं बोल्या घरां जाके लिए, अठै ना, अड्डा काम सै। वा भाण नू बोली, अक भाई दे दियो, अड्डा काम सै, या बिरच गी तो क्या ही बड़ में कोनी आओगी, लोग तमाशा हो जाएगा, दे दे आमी। मैं उसनै आमी दे दी। एक बार मुंह में ली थी, जणु गुठली 3 दिन की चाट गी। सारी खा गई। सारी खा गई। घर आ गए, स्कूल पर बस रुकी, उसमें तो उतर के पैदल पैदल आएगी। आगे तो उरै आण के वा पड़गी। और दो चार लुगाई बैठी थी, बोल्या बुआ कड़ै सै? बुआ? मखा या आण लाग रही। बोले देखा बुआ नै, देखा बुआ तो लोटी पड़ी। वो फेर भाजे, मन्नै बोल के ले आए, बोल्या उस तो रेशम का तो भूतणी फेर आएगी। मैं गया, वजन दे हाथ पकड़ दे, खड़ी हो ली, घरां चली गई। घरां जाके नो मानसिंह नै उसकी आंगली उंगली मोड़ी, क्या ना काली मानै थी। बोले मैं फुल्ली सूं, मैं फुल्ली सूं। के करे? मखा यो सही तोड़्या करदे, वा चरखी बांध राखी थी। मैं इन्हें चरखी को पकड़ा, वा चरखी पर लाई दी सही तोड़न आली पर। वा फेरी गई, मैं गोले ढूसी गया। मैं वो तोड़ तोड़ के सही के इतने धरती मड़ाई दे। फिर एक बीरबानी, एक छोरा आएगी, ये बोले बुआ आगी, बुआ आगी। क्यों सारा ही गाम में हो रही थी भाई, रेशम में भूतनी सै, रेशम में भूतनी सै। अर वा माँ नै दे दी उस छोरा तै वा अम्मी, अर वा छोड़ के उस छोरा कानी भाजी, वो छोरा उसकी माँ का चक्कर काट कूट के भाज पड़्या। वा छोरा भाज जा, छोड़ा कोनी। आगे छोरा अर गल्या, रेशम अर गल्या में, वो एक नोहर में ताश खेलने थे, उठै जा बड़ी। वो लोग कह, "ब्याही थी छोरी, के बात सै, के बात सै?" इतने में पहुंच गया। भाई, या ऊपरी में सै, इसकै भूतनी भातनी सै। मैं लेके, बोला, "ले जा तो घरां ले जा, किम करो बंदोबस्त।" घरां एक जनानी और बोली, "अक भाई, तेरा भाई जाणै सै, लटोटरे बाहर तै आया था, वो कर देगा, उसनै बुला ल्यो।" मैं भाई उसका सूर सार का भी वो गू दे लिया, चिमटियां तै जाड़ी खोल के, वा नहीं गई। फिर वो बुलाया, रात नै बुलाया तो उसनै लोगा दिखाया, आँख्यां में उसकै पाणी आया, उसनै भभूति दे दी। अक चाचा, इसनै 12 बजे रात के सळाया में पुड्डी भुरकी मार दिए। अर चार छोर तै ले जाइए गाभरू, डरै नहीं वो। अर वा कराची ले जाइए, अर या दवाई मार दिए रात के 12 बजे, नंग उघाड़ा जाणा सै, डरिए नहीं। वो मेरा बाप था, दिलावर था, हंगा भी था, जैन भी थी, देही का धणी था। बोला, "क्यों किसे का छोर तै ले जा, तू ही चल लेना।" बाहर भाई नोहरा था, शमशान में कोई डोली डाली नहीं थी। उसनै वा दवाई मारी, गिरज थी वो गिरज बण गी, काग था वो काग बण गया, गुरसल थी वो गुरसल, च्यां, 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 वो करायत नै फेरी गया, उठ पाए चली गया, चली गया। वो देहळ का एडिया ठोकर लाई के ढह पड़्या, हो गया बेहोश। उसके दौरान कोई होश होया होगा जित भीतर जाके लेट्या सो तड़कै नै आए, भीतर लगर सोया करदे। उसका बुखार कोनी उतर्या। एक न्यू बोल्या, "बाबा जी बहुत बढ़िया सै, उसके धोरै चले जाओ, वो कर देगा इलाज, बुखार नै तोड़ देगा, भूत प्रेत होगा तो भी खत्म कर देगा।" उसनै जाके नै पाँ किते पड़े सै, धड़ किते पड़े सै, बाबा, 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 बाबा रुक्के मारी। उसके धूणे पहुंच गए। वो धूणे पहुंच गए। धूणे पहुंचे पाछे उसनै बाबा, बाबा करी जित के बोलो, वो खोड़ छोड़ रहा था। अर फिर उसमें वो आया, अर जी मारी दो हथेड़ी उसनै, अक खबरदार सै रात के भी मेरा धूणा पागी तो। बाबा बोल्या वो। हाँ, बाबा बोल्या वो, खता पाओगे, हर जा, कुछ नहीं होगा। वो जी उल्टे घर आएगी, तड़कै नै उसका बुखार उतर गया। या कहानी थी।